एकदम सबसे फास्ट मेकअप करने में तत्पर और माहिर अशोक भाई, ये अपन दाढ़ी ले एकदम बनात हे, देख सकत तुमन ह। अउ कमेंट भैया का आगमन हो चुका है। एक बार आप सभी लोग इनके लिए जोरदार तालियां बजाएंगे, सभी लोग। और एक बार क्या बोलना पड़ेगा? गोला खान। भारी मस्ती चलत हे एकर मन के। तो संगवारी हो, हमन अभी निकल गे हन हमर झांकी स्थान जाए बर मध्य प्रदेश। तो अभी हमन पहुंचेन हाजरा फॉल करा, हाजरा फॉल जावत हवन। अउ बीच में इकर जो हाजरा फॉल वाले घाट हवे, तो बहुत खतरनाक हे संगवारी हो, आप मन देख सकत हव हो। और हकीकत में बहुत ही घुमावदार, मोड़दार, एक नंबर मुरकेटे हे। अउ अभी तक मुरकेटा हे संगवारी हो, ले दे के दे। ओकर बाद फेर ओती मोड़ हवे हे, ऐसे तैसे मोड़ ह हमन ला भी बहुत देखे ल मिलही, ऐसे करके लगत हे, देख सकत हो, जबरदस्त टाइप के मोड़ हे यहाँ दे। कई भांवर वहाँ देऊ हवे, ले दे के कांप कांप के गाड़ी मन चघथे कथे। आओ, ऐसे तैसे तय। अब कोन कोन हाजरा फॉल आ हो, फलानी ल धर के घुमाए ला ला हो, ते मन कमेंट करके बताओ संगवारी हो, है ना? आओ, ते तो आए हस का गंगेश? दो बार आए हस? बहुत सन? सिंगल। अच्छा, सिंगल आहे संगवारी हो ये ह। तो हमन ला जानत हन, हमन ह दुनिया के मनखे ल खालिस्तान बनात तेला। अरे हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और पहुँचे के बाद आज हमन पहुँचे हन ग्राम घोटी आरंभ में, और ओकर बाद खाना वाना खाए के बाद में हमन ह अभी पहुँचे हन पान ठेला के दुकान में। और ये कोती इसन टाइप के पान ठेला के दुकान बड़ सुघर कन लागथे संगवारी हो। और अभी अभी भंडारा कार्यक्रम चलत रहिसे ये कोती, ये डहर हमन अभी खाना वाना खा के जस्ट आए हावन। और हमर प्रस्तुति ह, मंच ह, ये माँ दुर्गा मंदिर के स्थल ले बहुत दूर में हावे हे। वो कोती अभी हमन जाने वाला हावे हन। और अभी हमर नोहर कका ह मीठा पत्ती का गा? बंगला पान। बंगला पान खा हे। और पूनम का खा हे रे? मीठा पान। मीठा पान खा हे। और एक हनऊ हमर मन के पान ह, मोर अउ समीर कका के अभी पान ह बचे हे, अभी बनत हे हमर मन के, पेंडिंग में हे संगवारी हो। त तुमन ह बिल्कुल पान वान के साथ में आज की वीडियो लाइक कर दो, है ना? और ओकर बाद में हमर आज के कार्यक्रम चालू हो जाही। अभी तैयारी ला आप मन के बीच में दिखाए के प्रयास करहूँ, जैसे भी बेरा पन पड़त हे। थोड़ा सा, मतलब, समय हो गइस संगवारी हो, तेकर सेती मैं ज़्यादा वीडियो नहीं बना पाए हावहूँ। त आप मन ह बिल्कुल वीडियो में लाइक करो, सब्सक्राइब कर दो और बिल्कुल वीडियो में जुड़े रहो भाई। वीडियो स्किप नहीं करना है, आप जम्मो झन से निवेदन हावे, त वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, अभी अभी हमर तैयारी मन ह परिपूर्ण होए बर जावत हे और मंच के कार्यक्रम घलो चालू हो गए हावे हे और हमन ह एती अपन तैयारी में जुड़े हावन और लइका मन घलो तैयारी करत हावे हे। और आज आहन हमन ग्राम घोटी आरंभ, जिला बालाघाट, खैरलांजी के बीच में हमन पहुँचे हावन। आज हमर कार्यक्रम इहाँ बन पड़े हावे हे और इहाँ के जम्मो जनता जनार्दन मन सकला गे हावे संगवारी हो। और हमन तैयार हो गए, हमर संगीत पक्ष के जम्मो कलाकार मन मंच में सकला गे हावे हे और लइका मन एती तैयार होवत हावे हे ए डहन, और आधा मनखे मन वो कोती घलो तैयार होवत हावे। तो चलो, आप जम्मो झन ला आज के तैयारी देखला देथों, ओकर बाद आप जम्मो झन ला जोड़हूँ आज के जम्मो कार्यक्रम ले। और कार्यक्रम तो आज हमन आए हन मध्य प्रदेश में, पता नहीं हमर बोली भाखा ला समझही कि नहीं समझही, ते समझ नहीं आत हे, लेकिन एक प्रयास करबो कि हमर बोली भाखा ला समझ सके, ऐसे करके छत्तीसगढ़ के रहोइया हरन, लेकिन मध्य प्रदेश से घलो हमर छत्तीसगढ़ के एक प्रांत रहिसे। ये देख सकत हो, दिनेश एक नंबर लगत हे आज ये दे। और ये मुकुट कहाँ है, मुकुट? अरे नहीं जानो। अरे यार। आप भी पूजा अर्चना कर। और ये हमर बैगा महाराज। सब बने बने गा? और हैं? बड़े ही हर्ष का विषय है। बहुत ही खतरनाक टाइप के आज के हमर व्यवस्था बन पड़े हे और लकर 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 तैयारी होवत हे और एक कोती तैयारी हा घलो चलत संगवारी। ये देख। जहाँ कार्यक्रम आयोजित किया जा रहा है। तैयारी में सब लइका मन लगे हे। आओ, बैक कैमरा से मजा लेथन। तो ये हरे हमर जोगी भैया, जे हा मुरदाल संग चुपर के तैयार हे और एती मोटू घलो तैयार होगे हावे हे। देख सकत तुमन ह फुल उसनिंदा के साथ काली छुरिया करा के भेजा टोला के मेला देखे ल गे रिहिसे, पुन्नी मेला। अउ एती हमर एक कने का दुर्गा माता के तैयारी बांच गे हे। अउ एती काजल ह तैयार हो गे हे, ओती गन्ने घलो तैयार हो गे हे। और ये एक नंबर और एकदम सबसे फास्ट मेकअप करने में तत्पर और माहिर अशोक भाई, ये अपन दाढ़ी ल एकदम बनात हे, देख सकत तुमन ह। अउ कमेंट करके बताया करो संगवारी हो, तुमन ला हमर वीडियो कइसे लागथे तेला। तुमन ह कमेंट वमेंट कहीं नहीं करो तो हमला ठसा नहीं परे, काबर कि अशोक यही बात ला बोलत रहिसे, कमेंट बहुत कम आत हे यार इसी के। तो तुमन बिल्कुल कमेंट करते करो भाई, तुमन से निवेदन हावे हे। अउ ए डहर रामानी काका तैयार हो गए हे एकदम जबरदस्त टाइप के। और अभय हा नया लुक में हे आज, एकदम से हाथ देख सकत हो तुमन ह। और कहाँ खुश हो गए हे, कैसे तो दिखत हे कि के। अरे, ओहो। अउ ए डहर गोला तैयार होत हे। ए गोला! वहाँ से तैयार हो गए। आओ, तगड़ा लगत गोला हे। ये कौन हे? फगनी। ए, फगनी। ए, दई हो। ए, फगनी तैयार हो गए हमर तगड़ा टाइप के। और एक कोती हमर बाकी लइका मन ह तैयार हो गए हे एकदम जबरदस्त टाइप के। ए हरे मोहनपुर के दमांद हमर अविनाश भाई तगड़ा से तैयार हो गए हे देख। और इहाँ हमर संगवारी मन ह हमर गदा मन ला धर धर के फोटो खिंचावत हावे हे। और ये हमारा विकास आज बहुत जबरदस्त विकास किया है और अभी बहुत जबरदस्त जोरदार कपड़ा पहन के तैयार हावे हे। और फल्ले कका ह ओती तैयार होय बर भिड़े संगवारी हो। और मैं हा अउ कहाँ जात हों, ए डहन जात हों, ए डहन देख सकत तुमन ह फल्ले कका तैयार हो गए हे। आज बहुत दिन के बाद में हमर बीच में ग्वाल आए हे और ग्वाल घलो स्मार्ट लगत हे एकदम। और आज जबरदस्त भूमिका में नजर आही फल्ले, लिल्ले हा। पूर्व विधायक, मंत्री सम्माननीय प्रदीप जायसवाल उर्फ गुड्डा भैया का आगमन हो चुका है। एक बार आप सभी लोग इनके लिए जोरदार तालियां बजाएंगे, सभी लोग। और एक बार क्या बोलना पड़ेगा? जोर से बोलना पड़ेगा। सब झन तैयार हो गए संगवारी हो। जोर से बोलना पड़ेगा। अब पब्लिक कैसे चल तुमन देखात हों। धन्यवाद। ये हरे हमर मंच और मंच के बीच में ये खत्ता टाइप के और हाथ में हमर मंच हावे संगवारी हो, देख सकत हो। ताबड़तोड़ टाइप के शिक्षक आप भी मंच सजे हावे हे जबरदस्त। और भीड़ मन अभी भी जस्ट जस्ट होय चालू होत हे। विधायक महोदय के सुग्घर कन ले आगमन होय हावे अभी से, और कैसे होई का होई तेला हमन नहीं जानन। मंच में जाबो तब समझ में आही हमन ला। तो बिल्कुल तुमन वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, अभी अब घर जात हन हमन ह। अभी हमन ह जस्ट पार करे हन आमगांव ला। आमगांव के आम आदमी मन ला आप देख सकत हो, जेमन गाड़ी में जोरा जोरा के एती ओती जात हे। अउ भारी जाड़ लगत संगवारी हो, भयंकर ठंडा हे, अलकरहा जाड़ हे। अउ हमू मन अभी जाड़ में लस खा गे हन, महूँ लस खा गे हूँ। अउ एक कोती ये दे गोला खान। भारी। तो अभी पहुँचे हन हमन ह डोंगरगढ़। डोंगरगढ़ के हमर भाई बंटी भाई के होटल में हमन नाश्ता करे रुके हन और इहाँ ले हमन जाबो घर। वहाँ दा देखत हन हमर गाड़ी खड़े हे वहाँ दे। और एक कोती बंटी भाई की दुकान आप मन चिन्हत हो, कौन कौन ये होटल में खा रहे हो, नाश्ता कर रहे हो, कमेंट करके बता दो संगवारी। और हमन तो अभी फिलहाल नाश्ता करबो, हमर लइका मन ये समोसा वमोसा पकड़ पकड़ के जावत हे खाए बर। और मैं अभी बाँचे हूँ संगवारी, तो मैं अभी खाहूँ लास्ट एंडिंग में एकदम फरहा सन खाहूँ। मोला अब्बड़ खाए के मन करत हे। और एक कोती आत हे माईलोगिन मन ह, ये दे हमर नोनी मन ह। तो संगवारी हो, ये दे जस्ट अभी हमन पहुँचे हन अपन ठीहा में, हमर झांकी रूम के पास में दे, और झांकी रूम ला खोल डरे हे हमर संगवारी ह। और एक कोती हमर देख सकत हव, एकदम गजब के माहौल हावे, एकदम पूरा दर्शक मन सकला गे संगवारी हो, पूरा दर्शक मन ह मंच के आगू में बैठ गए। और अभी हमर कार्यक्रम बन पड़ही हे मंच में, मंच ला दिखा देथव। ये दे मंच के आगू में पूरा पब्लिक मन सकला गे संगवारी, देख सकत हो, भयंकर कचाकच भराए हुए पब्लिक हे। और आप जम्मो झन देखत हव, पब्लिक ला देख सकत हो, फुल हावे, जेमे लइका सियान और जवान बूढ़ा सियान सब झन हावे संगवारी हो। और एती मंच हावे, ये दे जस्ट पाछू में, ये मंच में हमर अभी प्रस्तुति होही। ये दे हमर लइका मन सामान ला उतारे के चालू कर डरे हे, अभी सामान मन उतारही, बाजा वाले मन तैयार होवत हे मंच में जाए बर। और यही मंच में अभी कार्यक्रम होही हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगे तेला बिल्कुल कमेंट कर दो, लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और एती ओती बगरा दो, जम्मो झन से निवेदन हे। त मिलथन नवा ब्लॉग में, और नवा ब्लॉग हमर बहुत इंटरेस्टिंग रही, आप जम्मो झन के आगू में लाबो हमन ह। हमर पहला लोक कला महोत्सव सफर ग्राम कबदा भिंभोरी, जी हाँ, अवैया 19 तारीख के हमर प्रस्तुति बन पड़ही, त बिल्कुल तुमन ह वहू वाले वीडियो देखू और अगोरा करत रहू। तो मिलथन संगवारी हो नवा ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।